तो मैं अमिताभ बच्चन आप मन के स्वागत करत हूँ हमर आज के शो कोन बनही मियाँ खलीफा के डौका। तो चला। हेलो, हाँ, कहाँ हस यार बुधारून के डौका? यहाँ लाइव टेलीकास्ट करना है यार, वो तहाँ यहाँ लेट करत हस, यहाँ सब ऑडियंस मन चप्पल फेंक फेंक के मारत हे यार। अरे भाई जल्दी आ यार। अरे ओला छोड़ तहाँ, जल्दी यहाँ पहुँच। बड़े रिसर्च के बाद पता चले कि बुधारिन के डौका एयरपोर्ट में आ चुके हैं, तो ओला ले भेजबो हमर एक झन संगवारी ला। बुधारिन के डौका ला हमर संगवारी मन लेके आ चुके हैं, त आवा मिलथन। त बुधारिन के डौका, आप मन कैसे रहिस, आप मन के जर्नी एकदम एकदम जबरदस्त है। बढ़िया रहिसे। हाँ, त आवा बैठन आज के हॉट सीट में। पूरा त चलिए बैठते हैं। त अउ बतावा का का हाल चाल है, खेती बाड़ी में सब चलत हे? त पूरा बढ़िया चलत हे देवा, आप मन की कृपा से। हाँ, हाँ। हाँ। बुधारिन के डौका, आप मन के स्वागत है हमर आज के शो कोन बनही मियाँ खलीफा के डौका। त आप मन के पहला सवाल आप मन के कंप्यूटर स्क्रीन में भेजे जाही। आप मन ला चार ठा ऑप्शन दिया जाही, ओमा के एक ठा ऑप्शन आप मन ला चुनना है। त आप मन तैयार हा ये गेम ला खेले बर? एकदम तैयार, बोले त काफी बहुत तैयार। त आप मन ये गेम ला अगर जीत जाहा त आप मन ला ऑप्शन मिल सकत हे एक मियाँ खलीफा के डौका बने के। आप मन ऊपर से आप मन अपन रौंदापन दूर कर सकत हा। त अउ अगर हार जइहा त आप मन ला मिलही शाहरुख खान के हागे जाए वाला बाल्टी। मंजूर। हाँ, त तैयार हा आप मन? तैयार। बुधारिन के डौका, आप मन के कंप्यूटर स्क्रीन में पहला सवाल। त सवाल हे, नान कन लइका अउ दू कौरा खाए अउ बोरी ल दबाहा त रास्ता ल बताए। त एकर आप मन जवाब हेवय चार ठा। पहला हे कोन बनही डौका अउ कोन बनही डौकी। अउ दूसरा आप मन के हे, दूसरा ऑप्शन आप मन के ये हे कि कोन जगह ला मारिस बिछी। त आप मन के एमा से कोन से हा सही हो सकत हे, एला आप मन बतावा। त सुनो अनी पचन। बुधारिन के डौका, मोर अनी पचन ही ना है हो, अमिताभ पचपन ना है। वही वही अमिताभ पचपन। त मोर आंसर है कि देव अमिताभ पचपन, कोन जगह ला मारिस बिछी मा डन कर देव, डन। के डौका, आप मन श्योर हा कि कोन जगह ला मारिस बिछी मा? हाँ, मैं श्योर हूँ। एला ना आप मन डन कर देवा, मोर कति ले पूरा विश्वास है। अच्छा। हाँ। त एक बार अउ सोच लेव तुम। त मैं सोच डारे हूँ पूरा बिल्कुल, आप मन एला राइट कर देवा। डन, डन माने डन। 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 त कंप्यूटर महाशय, कोन जगह ला मारिस बिछी, एला लॉक कर। त आप मन के सवाल एकदम सही। पहला सवाल आप मन के सही हो चुकिस। आप मन ला कैसे लागत हे? बहुत अच्छा, बहुत बहुत बढ़िया। मोला इतना खुशी भाई बता नहीं जा सके यार। त आगे सवाल बा आप मन तैयार हा, अउ आगे जरूर तैयार है ना हमन, जरूर। त बुधारिन के डौका, आप मन के दूसरा सवाल आप मन के कंप्यूटर स्क्रीन में आ गए हे। त दूसरा सवाल आप मन के हे कि सुक्खा तरिया मा बोकरा फड़फड़ाए। ऑप्शन हे आप मन के लाई अउ कोतरी मछली। त आप मन एमा से कोन से सही हो सकत हे, तेला आप मन बतावा। 2 मिनट सोचे मिलही का? हाँ, जितना समय ले सकत हा आप मन। हाँ, हाँ, लाई, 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 लाई ला डन कर दो। आप मन श्योर हा, लाई हे? हाँ, हमन श्योर हन, पूरा कॉन्फिडेंट के साथ श्योर हन। लाई ला आप मन जरूर डन करा। ये तो भी हो सकत हे, कोतरी का के मा नाम आहे तरिया के। नहीं, एमा श्योर भी नहीं भाई, डन कर, डन, डन। त आप मन श्योर हा एकदम? कॉन्फिडेंस के साथ हमन श्योर हन, एला आप मन जरूर डन करा और डन करा भाई, डन। त कंप्यूटर महाशय, लाई मा फिक्स कर। त बुधारिन के डौका, आप मन के सवाल जवाब एकदम गलत हे। मोर बस के में। त आप मन निराश मत होवा, आप मन ला हमन देबो शाहरुख खान के हागे जाए वाला बाल्टी, जेकर से आप मन रोज बिहनिया तालाब पार खेत के तीर जाके बाहिर कर सकत हा। त आप मन दूसरा पार्ट में जीत सकत हा। निराश मत होवा, हमन दूसरा पार्ट में आप मन ला जितवाए के प्रयास करबो। त चला, आज के शो यहीं खतम करथन। मिलथन अगले शो में। त आप मन के बाल्टी आप मन के घर पहुंचा दिए जाही। एकर आप मन टेंशन मत लिहा। अगले बार भी आप मन हमर शो में आके जबरदस्त क्वेश्चन मार के शेयरिंग करिहा और प्ले करिहा। जबरदस्त जीत के जाहा पाती। निराश झन होवा, हागे वाला बाल्टी तो आप मन के होइच गे हे। हाँ, होइच।